सबसे पहिले रउआ लोगन के सुरेंद्र के प्रणाम बा। रउआ लोगन के नेह छोह मिलत रहे एकरे हमरा आस बा। एगो हम छठी माई के गीत सुनाओ तनी, जवना में एगो औरत कहत तारी जे हे छठी माई, हमरा गोदी में एगो सुंदर बालक देहब रउआ तो हम छठ व्रत करब। का कहत तारी सुनी। कपट छल छोरी गोर लागिले, निमन बर मांगिले। ए छठी मैया दीती एगो गोदी में बालकावा तो करब छठ बरतवनु हे। कपट छल छोरी गोर लागिले, निमन बर मांगिले हे। ये छठी मैया बीती एगो गोदी में बालकावा तो करब छठ बरतवनु हे। छठ घाटे बाजाबा जवैती त नाच नचवैती नु हे। ए छठी मैया चरे से रहिया बहरीती त छठी गीतिया गई तीनू हे। बनारस से चुनरी मांगवैती त चुनरी चढ़ैती नु हे। ए छठी मैया नरियल फल से अर्घ दिलवैती तयर जी लगैती नु हे। आटा मीठा घीव किनवैती त ठेकुआ पकैती नु हे। ए छठी माई उखवे से कोसी भरवैती त सुरेंद्र के बोलैती नु हे। ए छठी माई उखवे से कोसी भरवैती त सुरेंद्र के बोलैती नु हे। सुरेंद्र के बोलैती नु हे।